नारायण नमस्कृत्यं नरश्चैवं नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। ॐ मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपात्मं वन्दे परमानन्दमाधवम्। ॐ देवे रामायणश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरि सर्वत्र गीयते। ॐ देवानुरुद्धत जगत बहते भोगला मत बिभ्रते दैत्यान् दारयते बलिं छलयते क्षेत्र क्षयं कुर्वते। ॐ पौलस्ते जयते हलं कलयते कारुण्यमातन्वते म्लेच्छान् मूर्छायते दशा कृते कृते कृष्णाय तुभ्यः नमः। ॐ व्यासं वसिष्ठं प्रारौ शोकौ पुत्रमकलुषं पराशरात्मक वन्दे सुकतातं तपनिधिं। गणेशଙ୍କ वंदना। जयतु देव प्रभु लंबोदर तते सुमरन्ते जन्म जन्मान्ते अमर। तू ही सर्व सिद्धिंकर अटु आदि शक्ति तोते आराधना करी देवता गमंती। जेतेबेले देवगण गमन करंती विघ्न राजा सुमरिण वाक्य उच्चारंती। जयतु देव विघ्न विनाशन सर्वंत हुअन्ते दूर सर्वदोष मान। तू ही से ही गुण निधि अटुहर सुत पार्वती अति हर से तोते कले जात। हटकेश्वर को गले ब्रह्मघाती सर पार्वती रहिले एका कपिलासपुर। पातालपुर हरि स्थिति घोर तपे दिवस के पाई जाई रहिले कल्पते। पार्वती विचार कले आपना मनर बोइला लंगड़ा होई पशुछु भीतर। पाप मुक्ति पाई जाई न आसिले हर एमंत आकुल अति उमारुद गति। केणे छाड़ी गले मते आहे विश्वनाथ एमंत बोली विस्मय हेले महामाई। निर्लज आत्मा मोहर रही किम पाई ब्रह्म हत्या करी हर तपस्या को गले। लज्जा पाई स्वामी मोर पास को ओइले कल्प के होइला मते छाड़ी गला सेहु। जेबे मोही पतिव्रता स्वामी पाप जाऊ एहा बोली महादेवी कपिलासपुरे मन दुखे बुलुछंती पर्वत शिखरे। ईश्वरଙ୍କ नाम जप करंती अंतरे उत्तर दक्षिण पुणी पूर्व दिग गले भ्रमण करंते सेहु पश्चिमर कति। देखिले जे जीव माने प्रेमे भोला मती मिथुन मासर क्रीड़ा अति प्रेम रस जीवंक रस देखी पार्वती विरस। एमंत समय जेबे हर थान्ते पासे अनेक क्रीड़ा करंतु रंग प्रेम रसे। एही समय रे जेबे हुअंता कुमर अनेक जात हुअंता सुख हृदयर। एहा बोली देवी हर नाम को धरिले विभूति रे कुंकुम मिसाई बोली देले। ईश्वर को सुमरिण मन दुख पाई रजस्थली तो होइण तले गला बही। से रजकू करे देवी धइले कतोली ईश्वरଙ୍କ नाम धरी विभूति रे बोली। हर नाम धरेन्तण पुत्र हेला जन्म से पुत्र को गणपति बोली देले नाम। पुत्र पाई देवी बड़ हरस होइले दक्षिण द्वार रे नेई ताहाकु स्थापिले। पुत्र को बसाई पासे कहंती सतर रक्षिण दृढ़ करिण दक्षिण दुआर। एथु अनंतरे हर तप करुथिले हत्या पाप छड़ाइण बाहर होइले। प्रवेश होइले आसी कपिलासपुर दक्षिण द्वार देइण पसंते भीतर। ए समय विघ्न राजा द्वारे बसिथिले धातिकारे जाई शंकरंकु गालिले।
ବୋଇଲେ ଲଙ୍ଗଳା ହୋଇ ପଶୁଛୁ ଭିତର, ଚାପୁଡେ କମାରି ମୁଣ୍ଡ ଛିଣ୍ଡାଇବି ତୋର। ଶୁଣି କରି ହର ଅତି କୋପିତ ହୋଇଲା, କଟୁରୀରେ ଗଣପତି ମୁଣ୍ଡକୁ କାଟିଲା। କଟାରୀରେ ଲାଗିଅଛି ରକ୍ତ ଜର ଜର, ପାର୍ବତୀଙ୍କ ନିକଟରେ ମିଳେ ଦେବହର। ଦେଖିଣ ଗିରିଜା ବଡ଼ ହରଷ ଲୋଭିଲା, ପଞ୍ଚରତ୍ନ ମଣି ଘେନି ହରଙ୍କୁ ବନ୍ଦିଲା। ହର ପାର୍ବତୀ ଦୁହେଁ ସେ ବସି ଏକ ସ୍ଥାନେ, କଟାରୀ ଦେଖିଣ ଦେବୀ ପୁଛନ୍ତି ବହନେ। ଭୋ ଦେବ କଟାରୀରେ ରକ୍ତ ଲାଗିଲା କାହୁଁ, କାହାକୁ ବଧିଲ ସ୍ୱାମୀ ମତେ ତ ନ କହୁ। ସେହୁ ବୋଇଲା ଦକ୍ଷିଣ ଦ୍ୱାରରେ ଜଣେକ, ଆସିବା ବେଳରେ ମତେ ବହୁ ଝିଙ୍କାସିଲା। ସେହି ନ ପାରି ତା କଥା କୋପରେ ଧରିଲି, କଟାରୀ ଘେନିଣ ତାର ମୁଣ୍ଡକୁ କାଟିଲି। ଶୁଣିଣ ପାର୍ବତୀ ଦେବୀ ହେଲେ ମୋହଗତ, ସ୍ୱାମୀ ଯେଉଁ ପୁତ୍ରକୁ ମୁଁ କରିଥିଲି ଜାତ, ତାହାକୁ ଅଇଲ ମାରି ତୁମ୍ଭେ ତ୍ରିପୁରାରୀ। ପୁତ୍ର ବିନେ ନ ରହିବ ପରାଣ ମୋହରି, ସେ ପୁତ୍ରକୁ ଜିଆଇ ନ ଦେଲେ ଦେବହର। ଏ ମୋହର ସ୍ତ୍ରୀ ହତ୍ୟା ନିଶ୍ଚୟ ହେବ ତୋର। ଶୁଣି କରି ହର ଅତି ଆଚମ୍ବିତ ହେଲା, କଟାରୀ ଘେନିଣ ଯାଇ ଦ୍ୱାରୀର ମିଳିଲା। ଦେଖିଲେ ମୁଣ୍ଡଟି ନାହିଁ ପଡ଼ିଅଛି ଗଣ୍ଡି, ସୁଦକ୍ଷ ଦଇତ ତାକୁ ଖାଉଛି ଦରାଣ୍ଡି। ମୁଣ୍ଡ ନ ଦେଖିଣ ହର ଚାହିଁଲେ ଚୌଦିଗେ, ଭଦ୍ରଗଜ ଶୋଇଅଛି ପଶ୍ଚିମର ଭାଗେ। କଟାରୀ ଘେନିଣ ହର ମୁଣ୍ଡ ତା କାଟିଲେ, ଗଣପତି ମୁଣ୍ଡେ କରି ମୁଣ୍ଡ ଦେଲେ ଜୋଟି। ଜୀବଦାନ ଦେଇ ଉଠାଇଣ ଧରି କୋଳେ, ହରଷ ବୋଇଲେ ତୁହି ହୁଅ ଅଜରାମର। ଅମୃତ ଲହୁଡ଼ି ଦେଲେ ବିଘ୍ନ ରାଜା କରେ, ବୋଇଲେ ଦେବତା ହେଲୁ ଏ ଅମରପୁରେ। ସକଳ ଦେବତା ଆଗେ କରିବେଟି ପୂଜା, ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଣ ବର ଦେଲେ ଦେବରାଜା। ଯମକୁ ଜେଣି ଇନ୍ଦୁର ବାହନ ତୋହର, ତୋତେ ଅର୍ଚ୍ଚନା କରିବେ ସକଳ ସଂସାର। ବିଘ୍ନ ରାଜା ତୋହର ଯେ ମହିମା ଏସନ, ହର ପାର୍ବତୀ ପ୍ରସନ୍ନେ ତୋର ଗଜାନନ। ଦକ୍ଷିଣ ମୂରତି ଏକ ଦନ୍ତ ମହାକାୟ, ତୋତେ ଦର୍ଶନ କଲେ ପାପ ହୁଏ କ୍ଷୟ। ପ୍ରାତ କାଳେ ତୋତେ ଯେବେ ଦର୍ଶନ କରେ, ସକଳ ଦେଶ ଦର୍ଶନ ଯେହ୍ନେ ହୁଏ ସରି। ଜୟ ତୁ ଦେବ ବିଘ୍ନ ବିନାଶନ, ତୋହର ଆଜ୍ଞାରେ ଯାଏ ସର୍ବ ପାପ ମାନ। ବ୍ୟାସ ଅନୁକୂଳ ଶାସ୍ତ୍ର ଯେଉଁ କାଳେ କଲା, ତୋତେ ଦକ୍ଷିଣ ସକଳ ଶାସ୍ତ୍ର ଭିଆଇଲା। ତୁହି ଦେବ ସର୍ବ କାଳେ ଗ୍ରନ୍ଥେ ଆଦି ମୂଳ, ଜୟ ତୁ ବିନାୟକ ହେ ହର ଦ୍ୱାରପାଳ। ଜୟ ବିଘ୍ନ ରାଜା ମହିମା ଅପାର, ତୋତେ ବନ୍ଦିବାକୁ ଶକ୍ତି ଅଛଇ କାହାର। ତୁ ଯେବେ ଦୟା କରିବୁ ଦେବ ଗଣନାଥ, ତୋହର ଆଜ୍ଞାରେ ଶାସ୍ତ୍ର କରିବି ଉକତ। ଯେବେ ତୁ ପ୍ରସନ୍ନ ମତେ ହେବୁ ଗଣେଶ୍ୱର, ତେବେ ମୁଁ ହରିବଂଶକୁ କରିବି ପ୍ରଚାର। ଜନ୍ମ ମୂର୍ଖ ବିପ୍ର ମୁହିଁ କିଛି ନ ଜାଣଇ, ପଣ୍ଡିତ ଗୋଷ୍ଠୀରେ ମୋର ସମ୍ଭାଷଣ ନାହିଁ। ବେଦରୁ ଜାଣିଲି ମୁହିଁ ହରି ନାମ ସାର, ହରି ନାମକୁ କହିଲେ ଭବୁ ହେବି ପାର। ହରି ବଂଶ କରିବାକୁ ବୋଇଲେ ଶ୍ରୀଧର, ମୋହର ବିଚାର କିବା ହେବ ଗ୍ରନ୍ଥ ସାର। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣର ଦୟା ଯେବେ ହେବ ମୋହଠାରେ, ହରିବଂଶ ପ୍ରଚାର ମୁଁ କରିବି ସଂସାରେ। ଆଦେଶ ଯାହା ହୋଇବ ତାହା ମୁଁ ଲେଖିବି, ଯାହା ଆଜ୍ଞା ହେବ ତାହା ଅବଶ୍ୟ ପାଳିବି। ହରିବଂଶ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ମୁଖରୁ ବାହାର, ତୁହି ଯେବେଟି ପ୍ରସନ୍ନ
हेबु गणेश्वर तेबे सेही हरिवंश करिबि कत हरिवंश पुराण तू कह गणनाथ जय तू गणपति हे सुधा भिक्ष नीति जय तू विघ्न राजन कृपा कर मोते तोहर कृपारे हुए सुपंडित पुणी जय तू स्वामी अटवड़े जनम श्री विघ्न राजा चरण शरण उपसम गणेश आशीष विपुल नारायण दास हरि वैकुंठपुर वर्णना एथु अनंतरे शुण श्रीहरि पुराण श्रीमुखे कहिले मते जाहा नारायण हरि नाम गोटिक जे ब्रह्मांड रे सार हरि हरि बोलंती जे सुर सिद्धि नर हरिंक आश्रय करी लंगड़ा जे थिला हरि नाम धरी तांको देहेलीन हेला आन न जानती सेहु हरि जपुथांती एक मनु गले नीर चलुए भक्षंती अंगिरा तापस हरि शरण पसई तेणु करी मुनि बर स्वर्गवासी होई हरिंक आश्रया करिछंती जेउ जन हरि नाम गोटिक जे अटे ब्रह्म ज्ञान हरि नाम गोटिक जे हृदय रे धरी तत्क्षणे पाप संसारु होई जानती पारी एमंत सोम वंशीय पंडु नरपति अर्जुन बुणिण सेहु ताहांकु संतति ताहांकर पुत्र अटे अभिमन्यु नाम सेहि नरपति अटे संसार रे धन्य श्रीहरिंक भणजा से अति सुशोभन परीक्ष नृपति हेले ताहांक नंदन जननी गर्भरे जाई पड़िथिला बाण तहिरु उद्धार कले प्रभु नारायण जन्म हेला दिनु सेही कृष्ण आश्रा कला सोमवंश रे धार्मिक चक्रवर्ती हेला निरंतरे कृष्ण कृष्ण बोलई मुखरे भक्ति देखिन सुख मुनि मिलिले पाखरे देखिण प्रणते हेले मुनिक चरण धूप दीप देई आनी बसाई आसन कहई देखिली प्रत्यक्ष रे नारायण तुम्भकु देखि पाइली श्रीकृष्ण दर्शन सुख मुनि बुइले तू श्रीहरि सेवक तेणु करी ओइलई मु तोहर पाख कृष्ण ठारे जेउ लोक शरण पसई ताहांकु देखिले अन्य नर मुख्य पाई परीक्षित बोइले जे बोल हरि नाम कि रूपरे होइलाटी ब्रह्म श्रीहरि चरित गोटी कहिबेटी मोते हरि नाम गोटी मुई शुणिबई नित्य आहे मुनि तुम्भे भव अट दिव्यवंत तेणु वैष्णव श्रेष्ठ जोगी ज्ञानवंत तुम्भ जहु तुम्भଙ୍କୁ श्रीहरि पराय देखिली तहु ताहांकर कथा मान पचारिली सुक मुनि बोइले तू श्रीहरिंक भक्त श्रीहरिंक कथा तू ही शुण हे कचित हरिवंश शुणिल तू मुक्ति पाइबु ए जन्म मरण अन्य सरे तरी जीवु धर्म अर्थ काम मुख्य होइब प्राप्त संकल्प रे शुण हरिवंशर चरित ताहा शुणी परीक्षित कले प्रणिपात कहिले मो आगे कहे श्रीहरि वृत्तांत प्रथमे कहिबा हऊ पृथ्वी भियाण केमंत रचिले हा प्रभु नारायण तापस बोइले नाही एहा आदि अंत एहिपरि चंद्र सूर्य करे गतागत सत्य त्रेतया द्वापर कଳି जुग चारि जेउ परि आत जात जानती श्रीहरि सर्व संसार प्रलय काले नाश जानती देवता मानव दैत्य सर्वे जय पांती नागलोक सहित रे सकल ही जाए निराकार पुरुष रे समस्ते मिलाए निराकार पुरुष व्यय सनातन समस्त
ବସ୍ତୁରେ ଛନ୍ତି ଆପେ ବିଦ୍ୟମାନ ରାତ୍ର ନାହିଁ ତାହାଙ୍କର ନାହିଁ ଯେ ଦିବସ ଆଦି ଅନ୍ତ ନାହିଁ ତାଙ୍କ ସନ୍ଧ୍ୟା ଅବକାଶ ଜଗମୋହନ ପୁରୁଷ ଲୀଳା କରୁଥାଇ ଆହାର ନିଦ୍ରା ତାଙ୍କର କିଛି ନାହିଁ ଜହିଁ ଜଳ ସ୍ଥଳ ଅନଳରେ କାହିଁ ଲାଗି ନାହିଁ ଏକମାତ୍ର ସେ ପୁରୁଷ ଅଛନ୍ତି ରହି ଯେଉଁ ଲୀଳା ଭୂମି ଅଟେ ପତି ପରିମଳ ସରୁତିର କୋଟି ଯୋଜନ ସିଂହାସନ ସ୍ଥଳ ଲକ୍ଷେ କୋଟି ଯୋଜନ ପାଚେରୀ ସିଂହ ଦ୍ୱାର ବିଶାଳ କୋଟି ଜୁଣ ଅଟଇ ଉଷାର ପାଚେରୀର ପରିଶସ୍ତ୍ର ଶସ୍ୟ କୋଟି ସ୍ଥଳ ନୀଳାମ୍ବୁର ପୁରୁଷ ହିଁ ଖେଳୁଛନ୍ତି ଖେଳ ସୁବର୍ଣ୍ଣର ପାହାଡ଼କୁ ପାବଛରେ ଉଠି ନିର୍ବାଣ ପୁରୁଷ ଅଛନ୍ତି ତହିଁ ପାଇବଟି ମୋର କତେ ରସାଣିତ ଅଟେ କୋଟି କାଣ୍ଡ ରତ୍ନଗିରି ମଧ୍ୟ ଯେନେ ଉଦ୍ଦେମାର ତଣ୍ଡ ତାହାର ସଦୃଶ୍ୟ ଯେ ନିର୍ମିତ ପୁର ଦିଶି ଆପଣା ନିର୍ମାଣ ଆହା କରିଛନ୍ତି ବସି ସ୍ଫଟିକ ନିର୍ମିତ ସ୍ତମ୍ଭ ବୈଡୂର୍ଯ୍ୟର ବତୀ ଅଷ୍ଟରତ୍ନ ଖଞ୍ଜା ନୀଳ 16 ମୁକୁତା ପଦ୍ମରାଗ ବଣି ବ୍ରହ୍ମ ଜାତୀୟ ପାଖୁଡ଼ା 16 ଲମ୍ବିଛି ମାଳା ମାଣିକ୍ୟର ଝରା ପଦ୍ମରାଗ ମଣି ଯୁକ୍ତ ହୀରାପୁଞ୍ଜ ପୁଞ୍ଜ 10 ସହସ୍ର ଆଦିତ୍ୟ ପୁରତେଦ ଗଞ୍ଜ ସେ ଅକ୍ଷୟ ଭୁବନରେ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଆସ୍ଥାନ ଅନାଦି ଅନନ୍ତ ସେହି ନିତ୍ୟ ସନାତନ 32 ଯୋଜନ ଅଟେ ସିଂହଦ୍ୱାର ସ୍ଥଳ ଏହାର ସହସ୍ର ଜୁଣ ବେଣୀ କୁଶାଙ୍ଗୁଳ ସେ ଦ୍ୱାରରେ ଦ୍ୱାରୀ ଜୟ ବିଜୟ ଦେବେନି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଭାର ଗଦା କରେଛନ୍ତି ଘେନି ସେଇ ବୈକୁଣ୍ଠ ବଢି ଅଛି ମହାପଦ୍ମନାଗ ଲକ୍ଷେ ନବ ସହସ୍ରତା ଫଣା ଜାଣିଥିବ ନାସିକା ପବନେ ତାର ମହାବିଶ୍ୱ ଜ୍ୱାଳା ଅଷ୍ଟକୋଟି ସୂର୍ଯ୍ୟ ତେଜ ତାର ବେନି ଡୋଳା କୁମ୍ଭକ ନାମେ ଗରୁଡ଼ ତା ଅଗ୍ରତେ ଛନ୍ତି ଚାରି ଚାରି ଯୋଜନ ଯେ ତାର ବେନି ଆଖି ଶତାଧିକ ଜୁଣ ଅଟେ ତାହାର ଲାଙ୍ଗୁଡ଼ ଅତ୍ୟନ୍ତ ମୋଟ ବିସ୍ତାର ଦେହ ଅତି ଗାଢ଼ କେଡ଼େ ମୋଟ ଅଟଇ ଯେ ଜୁଣ ଶତ ଶତ କଳ୍ପବଟର ଉପରେ ଅଟେ ସେଇ ସ୍ଥିତ ଏମନ୍ତ ହୋଇଣ ସେହି ଗଗନ ବିହାରୀ ନୀଳାଚଳ ପୁରୁଷ ଯେ ଅଛି ବିଜେ କରି କମଳାଙ୍କୁ ଘେନି ତହିଁ ଥାନ୍ତି ଜନାର୍ଦ୍ଦନ ତାଙ୍କ ତେଜରୁ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛି ଭୁବନ ହରିବଂଶ ଚରିତ ଯେ ଅଟେ ମହାରସ ଶୁଣ ତୁହି ପରୀକ୍ଷିତ ଗ୍ରନ୍ଥ ହରିବଂଶ ଭାଗବତ ସଂକ୍ଷେପୀଣ କରି ହରିବଂଶ ଶ୍ରୀହରି ଚରଣେ ନମେ ନାରାୟଣ ଦାସ।